जो 5 जनवरी सन 2025 आचर वाले दिहाड़े ते गोठ सईद अली चालियो में बरादर अजीज मुजाहिद मुश्ताक अहमद चालियो साहब ए जुमला जमात ये सालियानो प्रोग्राम आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत तय्यबा खत्म नबूवत हर साल वांगुर इन साल भी मुनक़द थियो। तव्हां सां भी पंहिंजे रब करीम खे राज़ी करण जी नियत सां जमा थियो। दुआ है अल्लाह तबारक व तआला तव्हां सां सभिनी जी हाज़िरी पंहिंजी बारगाह में मक़बूल मंज़ूर फरमाए। बुलंद आवाज़ सां आमीन चओ। थोड़ो थोड़ो फुट फुट सुरी अचो, मज़ो नथो अचे। वेझा ईंदो त जीअं ॿिया अचंदव तव्हांखे औरांग न। माशाअल्लाह वेझा वेझा अल्लाह बरकत करे। ये खाल भरियो खाल विच खाली मज़ो नथो अचे। नथो करे भला लाउड होॾे खणी आओ। दोस्तों बुजुर्गो ऐं ॿाहिरो महीनो रजब रजबुल मुरज्जब जो महीनो चूंडियल अल्लाह तबारक व तआला फरमाए मुझा हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रजब मां अल्लाह जो महीनो ऐं शाबान तो मोहम्मद करीम जो महीनो ऐं रमजान मुबारक तो मोहम्मद करीम जी उम्मत जो महीनो। जन्नत में का नारा जंहिंजो नालो रजब, जंहिंजो पानी माखीअ खां वधीक मिठो आहे, खीर खां वधीक सफ़ेद आहे, मखण खां वधीक नरम आहे, जंहिंजो वहकरो तीर वांगुरु आहे, जंहिंजी गप मुश्क ऐं अंबर जी आहे, जंहिंजूं पथरी मोती ऐं याकूत जूं आहिनि। जेको भी माण्हू हिन रजब महीने में हिकिड़ो भी रोज़ो रखंदो न अल्लाह तबारक व तआला उन बाने खे उन रजब नहर जो शरबत ज़रूर पियारींदो। ऐं जे रजब महीने जा 7 रोज़ा रखिया अल्लाह ताला उन बाने जे लाइ जहन्नम जा 7 दरवाजा बंद थो कराए छॾे। ऐं रजब जा जे 8 रोज़ा रखिया अल्लाह ताला उन बाने जे लाइ जन्नत जा 8 दरवाजा खोलाए थो छॾे। हिन महीने खे वो एहसास आहे जो हिन महीने में आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह ताला एड़ो कमाल बख्शो जो वो कमाल कहीं भी नबी के अल्लाह न बख्शो। हर नबी के मेराज हासिल थियो पर फर्श ते कंहिंखे तूर सीना जबल ते, कंहिंखे मच्छी जे पेट में, कंहिंखे बीमार जे हालत में, कंहिंखे बेड़े में, पर अल्लाह ताला मिठे मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मेराज करायो। जमीन आसमानन अर्श सिदर का मथे घुराए करे रब करीम पांजे सामो विहारे मिठे मोहम्मद करीम के पांजो दीदार कराए। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जिंदगी में वॾे में वॾा सफ़र एक मेराज जो सफ़र आहे, ॿियो हिजरत जो। हिकिड़ो आहे ख़ुशीअ जो सफ़र, ॿियो तमामु गम जो सफ़र। ख़ुशी भी आहे, गम भी आहे, छो तो हुजूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्के पाक में अल्लाह जे तौहीद जो ऐलान कयो। मानू दुश्मन बणजी ऐं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रस्ता रोक कयो।
जेको भी मदीने जे मीर इमामुल अंबिया सदको वञा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कलमो पियो पढ़े काफर उनखे मारा पिया शहीद पिया कर तकलीफ़ूं पिया ॾियनि जेको भी कलमो पियो पढ़े आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जन मक्के पाक में तौहीद जो ऐलान कयो सजण फिरी दुश्मन थिया ऐं ग़रीब ग़रीब हुजूर जे मथां ईमान आननि पिया आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वॾियूं अज़ियतूं तकलीफ़ूं ताइफ में पत्थर लगा काबे में नमाज पे पढ़े तो उठ जी ओ जगो दो आखिरकार दुश्मन एडा दुश्मन थिया जो मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरवाजे ते कत्ल जे लाए तो मारे इहो आहे हिजरत जो सफर जो अल्लाह फरमाए मुंहिंजा महबूब पंहिंजे बिस्तरे ते अली उल मुर्तज़ा खे सुमारे अबू बकर सिद्दीक के दरवाजे ते वञ सही मां कीअं वञा हे त वॾा वॾा हथियार कयूं मुंहिंजे दरवाजे जे चौधारी बीठा रब तो फरमाए वल्लाहु यासिमुका मिनन नास महबूबा इहो गम न कर तुझे जान जो मुहाफिज मां अल्लाह पाण है मां कदुम हिफ़ाज़त हजरत अली मुर्तज़ा शेर खुदा के पांजे बिस्तरे ते सुमारियो अली ये पोया दुश्मन बीठा थई तुझ मथा वार कंद ख्याल कजा अली न कई अली बहादुर छो तो इते बिस्तरे ते सुम्हण भी दुश्मन जे मुंह में जी हुजूर सां गॾिजी हलण भी दुश्मन जे मुंह में नबी से बाहर निकता वारी मां मुठ भरे करे हयूं तो सब अंधा थी विया मुरकंदा हज़रत अबू बकर सिद्दीक जे दरवाजे ते इहो हिजरत जो सफर जो कुल्लन ते खणी ग़ार ते पहुचे हेडा ॿियो सफर आहे मेराज जो सईद अली चांडे वारो मुझे साईं जा ब सफर बिन सफरन में रफीक भी ब सवारियों भी ब बई सफर मके का शुरू थिया हिकड़ो हिजरत वारो सफर ॿियो मेराज वारो सफर मेराज वारी रात मदीने जे मीर के अल्लाह रफीक ॾिनो जंहिंजो नालो जिब्रील अमीन अल्लाह फरमायो जिब्रील जी रब्बे जलील जन्नत सिंगारियो जन्नत सिंगार जी वई जन्नत जूं हूरां पुछंदियूं मलाइको हालांकि जन्नत के तो रोज सिंगारींदा छाजे लाइ जो 11 महीना रमजान शरीफ जे करे जन्नत सिंगार भी रमजान जी रमजान तो रमजान में शैतान बदजी वेंदा रमजान में जहन्नम जा दरवाजा बंद जन्नत जा दरवाजा आसमान जा दरवाजा खोली वेंदा अज चौथा सिंगारियो मलाइक दा चवन अल्लाह जो खुसूसी मेहमान तो अचे यतीमन जो यार तो अचे मोहम्मद अर्श जे दौरे ते सुभान अल्लाह न था चओ भला ये तक कुछ होले भी प्रोग्राम रखियल तव्हां जमायत तंहिंजे करे घटि आहे न त मुला मुश्ताक जी महिनत त वधी आहे वीचारे ईअं न हुजे हिकु जाइ ते प्रोग्राम हुजे हिन इलाइक़े में सॾु पंध ते हुते बि त पोइ जमायत पोइ जलसे खे नाकाम करण जी कोशिशि आहे ज़ाहिर ॻाल्हि बसि हिकिड़ो थियो त हिकिड़ो वरी सुभाणे परी पाण में ठहियल न आहियो त बि वधीक अलाह थो ॼाणे दोस्तों तवजो जिब्रील के रब हुकुम कयो जिब्रील जी रब्बे जलील
जन्नत मां सवारी काए 70,000 नूरानी मलाइक वठी मुझे मोहम्मद जे दरवाजे ते पहुच। हेॾो नबियन खे याद थियो नबी आओ तव्हां भी हलो तव्हां जो इमाम पियो अचे। जिब्रील अमीन 70,000 नूरानी मलाइका काए मुझे मिठे मोहम्मद करीम जे दरवाजे ते आयो। नबी सही निंड पिया बरवायत एक रवायत त हतीम जे अंदर बी रवायत उम्म हानी जे घर में जेका मुझे मौला अली जी भेण जिब्रील आयो मुझो साईं निंड पया हा। जिब्रील चयो अल्लाह तुझो नबी निंड पयो आ मां कीअं उथारियांस सदो क्या या रसूल अल्लाह फरमाई तन से लोडड़ो ड्यास फरमाई तन साईं मां के उतारण जो अंदाज सिखार रब फरमायो जिब्रील तू सिर्फ नूरन जो सरदार जेले वयो आयो नूरन नारिन आबिन खाकिन अर्शन फर्शन जो सरदार। जिब्रील पंहिंजा गल खणी करे मुझे मिठे मोहम्मद करीम जे पेरन जे तिरी सां मिलाईंदे मुझो मोहम्मद थी वेंदो। हुजूर पुरनूर सदको वञान सल्लल्लाहु अलैहि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम थी वेठा पान फरमायूं जिब्रील शाजी रात जैसे उरूज मेराज जी रात वसल विसाल जी रात आशिक के पंहिंजे माशूक सां मिलण जी रात। हुजूर जा वुज़ू फरमायो सदको उथी वुज़ू करे सवारी दे आया। सवारी जो नालो बुराक बुराक बरकमा वरतल्ला यानी बिजो ही बिजली नजर एडी तेज आ जाते नजर दी पवेस उते पहिरियों पैर पई रखे सुभान अल्लाह चल एडी तेज एक गुड्डू में बटन लगे ते सईद अली चांद जे गोठ में बिजली बरे पर इन बिजली का भी वधीक उन जी रफ्तार है तेज। साईं जनो फरमाए सवारी ते आया सवारी ते चढ़ण जो इरादो कयूं त ट्रप पई दे कुंड पई दे ॿुधो आका सल्लल्लाहु ताला अलैहि वालिहि वसल्लम सदको वञास हजरत अबू बकर सिद्दीक उमर फारूक उस्मान ज़िन्नूरैन ओ द जबल ते चढ़िया ओ तो जबल भी खुशी में हेडे ओडे हले पयो। मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया उनके लतणी करे फरमायो उसबत या उहद व इन्नमा अलैका नबिय्यु व सिद्दीक व शहीद ओ जबल चुप करो हेरे ओरे छोड़ो दे एक जाए दे बीर तुझे मता एक नबी एक सिद्दीक ऐं बस शहीद चढ़िया गई। हजरत उमर जने मदीने जे मीर जे ज़बान मां ये लफ्ज़ शहादत वारा ॿुधा नारो हणी करे दे दो खुश्त व रब काबा काबे जे रब जो कसम उमर कामयाब थी वियो छो त मदीने जे मीर जी ज़बान थी थे तो उमर शहीदा कसम अल्लाह चुप कर हेरे ओरे जाके थे ए छोकरा चुप क्यों हिटलो जागो ये सवारी भी ट्रप भी ले ये तो जिब्रील जस उसबुत या बुरा फवल्लाह मा रकीबक मिसलो ओ बुराक चुप कर हेडे ओडे नथी तुझो इरादो चाहे तोके खबर ना है त तुझे मता उहा शख्सियत सवार थिया ओ मानू सवार थिया ओ सुहणो सवार थिया जो हिन खां अॻु न सवार थिया न वरी हिन खां बाद सवार थींदो त बुराक भी चयो त मां भी ख़ुशीअ में ट्रप थो ॾियां ख़ुशी केड़ी खुशी नहीं अलाए केतरा सवार सवारी बीठू अलाए केतरी
अल्लाह सभिनी मां चूंडे चूंडे मोहम्मद मुस्तफा सदको वञा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सवारी लाइ मांखे चूंडियो आ। सवारियूं त ॿियूं घणियूं बीठियूं इन ख़ुशीअ में मां टप थो ॾियां। सईद अली चांद जे ॻोठ में अचण वारो तव्हां बि ख़ुशि थियो छो त केतिरा माण्हू हिन इलाइक़े में आहिनि कि ओताकुन में के घरनि में रब चूंडे चूंडे हिन महफ़िल में तोखे मोकिलियो अथई। इहो उहा महफ़िल आहे जो मलाइका हिक ॿिए खे चवंदा हलिया अचो भॼंदा अचो। अॼु अल्लाह जो बानो कुरान तो पढ़े अचो कुरान ॿुधो तंहिंजे करे ही ख़ुशीअ जी महफ़िल आहे जो हिन जे मथां रब जी रहमत जो मींहुं थो वसे। तंहिंजे करे तव्हां सभु ख़ुशीअ में ॾाढा सुभान अल्लाह चो त कंबर वारा ॿुधनि। ये मामूली शइ न आहे, ये मामूली मजलिस न आहे, ये मामूली असां हिनखे मामूली सम्झंदा आहियूं त बाबा मिड़ई मुल्हनि जो वाइज़ ॿुधी अचो भत बि खाई अचो। न ये रहमत वारी है जेको हिन में आयो न हदीस पाक में आ। अल्लाह तो फरमाए जिब्रील कावे विया मलाइका अल्लाह के ख़बर साईं सईद अली चांदे कोठ में हिकिड़ो तुंहिंजो बानो तुंहिंजो कलाम पियो पढ़े कुरान तुंहिंजो बानो कुरान पियो पढ़े ॿिया ॿुधण पिया छा पिया चवनि चवनि पिया अल्लाह असां सभिनी खे जहन्नम जी बाहि खां बचा। अब तव्हांजो इरादो इहो आहे न दुआ अथव न। अल्लाह तो फरमाए मलाइको हुननि ॾिठो आहे जहन्नम चई साईं न ये ॾिसनि हा त रब ॾिसनि हा त वधीक पनाह घुरनि हा। रब तो फरमाए मलाइका तो शाहिद थियो जेकी मुंहिंजे क़ुरान ॿुधण जे लाइ आया मां अल्लाह हुनखे जहन्नम जे बाहि खां पासो करे छॾियो। ॿियो छा पिया चवनि चवनि पिया अल्लाह असांजे लाइ असांजा घर जन्नत में ठाहे। इरादो अथव जन्नत में हलण जो हा पर ईअं कोन हलंदासीं अंदर जी ख़ैरत थोरी आहे खायूं बि वञो खयूं बि वञो जन्नत आहे बाबा जन्नत जन्नत में वॾो मज़ो आहे पर वॾे में वॾो मज़ो जन्नत में अल्लाह जो दीदार चई रब फरमायो मलाइको तव्हां शाहिद थियो जेके बि मुंहिंजे क़ुरान ॿुधण लाइ आया। रब फरमायो मां सभिनी खे माफ़ी ॾेई करे उन जा घर जन्नत में ठाहे छॾिया। मलाइका चवनि मुंहिंजा मौल हिकिड़ो अहिड़ो माण्हू हुयो जेको क़ुरान ॿुधण न आयो हो क़ुरान ॿुधण वारे में कमु हुयोसि आयो ॿाहिरां बीठो ख़बर पई त मास्तर आहे मोहम्मद हसन सुमरो वयो आ जलसे दे आप सादिक वयो आ आए इरफान मुगेरी वयो आ मुझो कम्मा उन्हनि सां मिला ज़रूरी कम्मा ॿाहिरां बीठो रहियो भला क़ुरान जो आहिस्ता ॿुधनि तकलीफ़ पूरी थिए त पोइ मां मिलंदो मान क़ुरान ॿुधण न आयो हो। अल्लाह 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 रब तो फरमाए ओ मलाइका तव्हां शाहिद थीजो ये उहा मजलिस आहे जेके क़ुरान ॿुधण न आया हो क़ुरान ॿुधण वारनि में कमु हुयो। रब तो फरमाए ॿुधण वारनि खे त माफ़ी ॾिनमि पर जो ॿुधण न आयो बीठो हो मां उनखे बि माफ़ करे छॾियो। हाणे त चओ ॾाढा सुभान अल्लाह हे महफ़िल अहिड़ी आहे ये महफ़िल अहिड़ी हे मलाइका आया हे एॾा आया आहिनि मलाइका एॾा आया आहिनि जो आसमान ताईं हिन ॻोठ खे वकोड़े विया जेसि ताईं आवाज़ वञे ईअं की आहे रहमत वसे थी खूह न थींदो खूह वांगुरु हुज़ूर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदको वञा निंड पिया जिब्रील शाजी रात चई से उरूज मेराज जी रात वसल विसाल जी रात आशिक के पंहिंजे माशूक सां मिलाइण जी रात जिब्रील पंहिंजा जब रखिया जिब्रील तोखे ख़बर न आहे तूं सिर्फ़ नूरनि जो सरदार जंहिंॾे वयो आम माण्हू न वे तूं नूरनि जो सरदार पर जंहिंॾे वयो आयो नूरन नारन आबिन खाकिन अर्शन फर्शन जो सरदार तोखे ख़बर न आहे खुदा की क्या शान है मोहम्मद मुस्तफा जाने मकाम मुस्तफा क्या है मोहम्मद का खुदा जाने। जिब्रील पंहिंजा जब हुजूर पूछो शाजी रात आजी सिंह मेराज जी रात वसलई विसाल जी रात आशिक के पंहिंजे माशूक सां मिलाइण जी रात माण्हू चवंदा सही अल्लाह आशिक मोहम्मद ॼट जाहिल सही अल्लाह आशिक
हिकिड़ो बेटे अल्लाह इश्क कयो बुढ़ी मत ये लफ्ज़न चवण सां आशिक मजबूर आहे, आशिक मोहताज आहे, आशिक कमजोर आहे। अल्लाह कमजोर आहे ॻाल्हायो बाबा, अल्लाह मजबूर आहे न, अल्लाह कंहिंजो मोहताज आहे न। ऐं आशिक पंधु कंदो आहे, आशिक परेशान हूंदो आहे माशूक जे लाइ, माशूक जे दीदार लाइ आशिक परेशान हूंदो आहे, आशिक माशूक न। अल्लाह परेशानियुनि खां पाक आहे, कमज़ोरनि खां पाक आहे, मजबूरनि खां पाक आहे। ऐं आशिक माशूक जे चवण ते जीअं उहो चवे हे करे छॾे, जायज़ नाजायज़, अल्लाह बादशाह वा। सईद अली चांडे वारो हमेशा आशिक बंदि कंदो आहे, हमेशा। तव्हां क़ुरान जा आशिक आहियो, आयो न? पंधु कयो अथव क़ुरान जे इश्क में, घर छॾे आया हो, कारोबार छॾे आया हो। यार अबू बकर आशिक हो, मदीने जे मीर जे दर ते आयो, उमर नबी जे दरवाज़े ते, उस्मान नबी जे दरवाज़े ते, अली नबी जे दरवाज़े ते, बिलाल नबी जे दरवाज़े ते, सुहैब नबी जे दरवाज़े ते, सलमान नबी जे दरवाज़े ते, मसअब बिन उमैर नबी जे दरवाज़े ते सहाबा आया इश्क में। हेता माण्हू वञनि था पाकिस्तान मां, सिंध मां, कंबर मां, सईद अली चांद जे ॻोठ मां, काॾे था वञो? चई मके मदीने। मके छाजे लाइ? चई हज ते उमरे ते। वो यार ॻाल्हि ॿुधो, हज जा अरकान उमरे जा अरकान सभु मके में थई। बैतुल्लाह मके में, मकाम इब्राहिम मके में, मुज़दलिफ़ो मके में, मिना मके में, अरफात मके में, सफा मरो मके में। हज उमरे जा अरकान जो मदीने जा माण्हू भी मके ईंदा हन उमरे जे लाइ, पर मदीने जे मीर फरमायो मुंहिंजा उम्मतीओ जॾहिं हज ते अचो, उमरे ते अचो, पोइ मां मोहम्मद करीम जे शहर मदीने में अची करे मां मोहम्मद मुस्तफा जे रोज़े जी ज़ियारत कजो। हुज़ूर फरमाए मुंहिंजे रोज़े जी ज़ियारत कई, पाण फरमाए मुंहिंजे मथां वाजिब आहे त मां उन जी शफ़ाअत कयां। ऐं ख़ुदा जी जो कसम आशिक बंदि पियो, हेॾे नज़र कर मेराज वारी रात मोहम्मद मुस्तफा आशिक हो, बंदि करे वञी पंहिंजे माशूक जी रब जी ज़ियारत करे आयो हो। नबी से उथिया, ॾाची ते चढ़ियो, ॾाची ट्रप ॾिना, कुंड ॾिना, चयसि उस्बत बि हेॾो न थी हलिया। हुज़ूर जे मेराज जो सफ़र वॾो, हदीस बि वॾी, मथां सॼो पूरो करे न सघां, ॻाल्हि मां ॻाल्हि निकिरंदव। साईं जन आया हिकु जाइ ते यसरब, साईं खे जिब्रील चयो साईं हिते लहो निमाज़ पढ़ो। साईं जन लथा, निमाज़ 12 रकातूं नफ़ल पढ़ियो। ऐं पुछनि था जिब्रील खां, जिब्रील ही कहिड़ी जाइ आहे? मां तव्हां पुछां थो जे नबी से हाज़िर नाज़िर हुजे या आलिमुल ग़ैब हुजे त पुछण जी ज़रूरत पवे सा? भला ये हदीस में जिब्रील कहिड़ी जाइ आहे? हे काथे आयो? चई साईं जो नालो यसरब, अग में नालो यसरब हो। साईं करीब तव्हां हिजरत करे इते ईंदो। हाणे इते हिजरत जी ॻाल्हि आहे। होड़ा अबू बकर सिद्दीक़ नबी से के कार में 3 ॾींहं रहे करे हुजूर सां गॾु निकिरी पियो। हलऊं था यसरब ॾे तयारी कयूं, काफ़रनि पोयूं नबी साईं जे माण्हू लॻाया, इनाम रखियो। अरे जेको मोहम्मद मुस्तफा अबू बकर के गिरफ्तार करे ईंदो 100 उठ ॾींदो मांस। अल्लाह माण्हू पोयां लॻा, अबू जहल ॻोल्हाईंदो तो अबू बकर सिद्दीक़ जी न्याणी मथे ते मानी कयूं थी अचे। अबू जहल जो छोरी अॼु चोनी आ तुंहिंजो पीउ ऐं तुंहिंजे पीउ जो यार नज़र कोन थो अचे। ॿुधा नंढड़ी आवा ईमान वारी अम्मा अस्मा उन जो नालो अबू बकर सिद्दीक़ जी धीउ आहे। वाह जो ईमान पको। अबू बकर पाण त मोमिन पर अबू बकर जी घरवारी भी साबियाणी मोमिना। अबू बकर जो
अबू भी साहबी मोमिन, अबू बकर जो पुत्र अब्दुल रहमान भी साहबी मोमिन, अबू बकर पान भी साहबी रसूल, उन जो न्याणियूं भी साहबी। आए अम्मा आशा त मदीने जे मीर जी सौजा घरवारी अस्मा नंदड़ी, अबू जहल पुछे सोचे थी न बुधाईंदी मां ठका जबान कढ रहे ए कन्न जे पापड़ी खां रत वहेस भई वाह ईमान वारी न्याणी चवे थी ओ ज़ालिमा ओ मुशरिक ख़बर आ त मुंहिंजो बाबू ऐं मुंहिंजे बाबे जो मुर्शिद किथे आ, भली गभा गभा करे छॾींदे मां न ॿुधाईंदी मां छो त मां अबू बकर सिद्दीक़ जी धीउ आहियां। वञा बि चओ सुभान अल्लाह। ये अबू बकर सिद्दीक़ के घर जी कुर्बानी ठका जबाड़ कर रही कन्न जी पापड़ी मां रत पई वई जबल जे चोटी ते चढ़ी न्याणी मथे ते मानी खणी मोहम्मद मुस्तफा ले खणी वई। अबू बकर जी ज़ाल मानी थी पचाए अम्मा ए मानी खई वञ ज़ालिमन का काफिरन का मुशरिकन का लिखंदी वञ जाए। अम्मा मोहम्मद के मानी पहुंचाया पाजे बाबे जे मुर्शिद साईं के। अबू बकर जो पुत्र वयो मक्के जे माण्हू जो खबरूं तो पुछे त छा था कन केड़ो चोबोल चोबोल इहो आहे त मोहम्मद खे ॻोल्हे 100 ॾींदो मां अबू जहल जो जेको ॿिन्ही खे पकड़े थी। अल्लाहु अकबर तवज्जो निकिरी पिया हीअं जो आई त रत वहेस पई पासो सुगल हज़रत अबू बकर पुछे अमर इहो छा थो थिए चए बाबा अबू जहल मिलियो हो ज़ालिम पुछई मां न ॾसो मांस मदीने जे मीर अबू बकर सिद्दीक़ जे घराने का दुआ दी तवज्जो कर ओ कलमे वारो मुसलमानो नबी से फरमा यार मां सभी जा तोरा लाता अबू बकर जा तोरा मन लाए सगा अल्लाह नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जन इता निकता रस्ते में जबलन जो सफर बाजार पिया वञन आए मुझे साईं के भूख लगी पान फरमा अबू बकर जी क्या है मुझा दिल पर अबू बकर यार भूख ॾाढी लगी है साईं परे हिकिड़ी झूपड़ी नजर पई अचे हुजूर फरमायो हल डालोस ॿाहिरां भी कर सॾो कयो हिकिड़ी कुराड़ी निकिरी आई उम्मे माबद जी मां अबा घोर वञाव जी अमा मानी कबे असीं मुसाफ़िर आहियूं सफ़र ते पिया वञो अल्लाह अल्लाह माईअ चयो बाबा घोर वञाव गुरबत जो ज़मानो आहे मानी कान्हे अमा बा खीर जी का लपत ॾे चई घोर वञा कुर्बान वञा मुझो मुड़स भूमा बद बकरियूं चारण वयो जान मोटियो पियो शाम थींदी काए ईंदो बकरियूं खीर ॾोई प्यारींदी मां हुजूर फरमायो अम्मा हीअ जो बकरी बीठी हुजूर खे दी चवे सोना नो सोना ॾाढो चेहरो सुहिणो अथई मां त कोन थी सुञाणा पर तुंहिंजो ॻाल्हाइण कलाम बि मज़े वारो पर टियों ॾींहुं आहे हिन बकरीअ खे बीमारी न का हुन पानी खीर तनावा का कोने हुजूर फरमाए अम्मा तू मोकल दे मां खीर ॾोहास खिले भई अबा बकरी मुंहिंजी आ खीर काॾो ॾींदई अल्लाह अल्लाह घोर वञा कुर्बान वञा हुजूर फरमायो अम्मा मोकल दे मुंहिंजो साईं आया अम्मा ताव खणी आ माई ताव खणी आई हुजूर फरमायो ना मां अञा वॾड़ो खणी माई भी चयो सोना मां के खबर हे थाम काडो इनके त खीर जी लबई काने हुजूर फरमायो अम्मा खणी आ अल्लाह अल्लाह सईद अली चाने में चढ़वारो इलाके वारो मुझो साईं अॻिते पिया वञनि बकरी सुञाणे पई याने दुआऊं भी करे त अल्लाह मोहम्मद जो हथ लगे त मुंहिंजूं बीमारियूं दूर थियनि न गाव तो वणे न पानी तो वणे मुंहिंजा साईं आया बकरी जे मथा हथ फेरियो वाह मुंहिंजा दिल पर तुझे कमाल तां कुर्बान वञा तुझे हथ जी छा ॻाल्हि कयां हथड़ा दो खणे त मींहुं वसीदो पवे तुझो हथड़ो मुबारक इशारो दो करे इन शक्ल कमर वाला अहद रसूलुल्लाह फिरकतैन फिरकतुन फौकल जबल इक़तरबत साद वाओ शक्ल कमर ये इशारो दो करे मुझा साईं तुझे
हथ जो कमाल इन चांदन के केड़ो बुधाया इशारो कई चंद्र बद थियो इशारो कई डोगो भजंदी आई वण टोड़ंदा पिया जन तुझे हथ मुबारक जो छा कमाल बुधाया अल्लाह अल्लाह तुझे चेहरे की केड़ी गाल कया साईं तुझो चेहरो तो सुभान अल्लाह तुझे चेहरे जा कसम रब कुरान में खया ये मथे जो कंदो कयो चेहरो जो मथे गई ये जो तो चेहरो मथे कयो चेहरे मथे कर सा हथ कर सा चंद्र बाबा चेहरे मथे कर सा रब किबलो बतायो कदिन रात कल्लुबा वजहिक फिस समाए फलन वलियन्नका किबलता तरवाहा फवल्ली वजहका शत्रल मस्जिदिल हराम जेको ॾाढा सुभान अल्लाह चवंदो मूंसां गॾु मदीने हलंदो छा ॻाल्हि कयां तुंहिंजे चेहरे जी वब्बुहा वब्बुहा वल्लैलि इज़ा सजा तो फरमाए मुंहिंजा दिल पर कसम मां अल्लाह के तो मोहम्मद जे चमकंदड़ चेहरे जो चेहरो मथे तो खणी अल्लाह तो चए महबूब तो चेहरो मथे कयो मां अल्लाह तुंहिंजे चेहरे जा दीदार पियो कयां छाई भी पान मौला दीदार भी पान तो करी ठायो भी तो दीदार जला भी पान तो चे तकन्नरा तकल्लुब वजहिक फिस समा महबूबा तो चेहरो मथे कयो त मां अल्लाह तुझे चेहरे के दिसा पियो दीदार पियो क्या चई भी कुछ न सुभान अल्लाह चई भी कुछ न चलो चेहरो मथे कई किबलो मटायो से सुभान अल्लाह हुजूर पुरनूर सदको वञा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उता खीर पी निकता सजे घर जा थाव भरजी विया अर्दो खणी आयो आया ओडो मक्के वारन यसरब वारन के पतो पयो तवज्जो कर ओ मुसलमानो मेरा जो वडो आ मेरा जी हदीस वडियो हिजरत जो वाक्यो भी गड साल जो फर्क अग में मेरा जो वो हिजरत मोहम्मद मुस्तफा के दीन जे खातिर वतन चलनो पयो अबे डाडे जा घर सब चलना पया अल्लाह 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 और वञाए कुर्बान वञाए सदको वञाए सल्लल्लाहु अलैहि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तेरे अते हलिया ओडा यसरब वारन के पतो पयो मोहम्मद मुस्तफा पियो अचे खुदा जी ज़ात जो कसम नबी जे दीदार जे इंतजार में बीठा रहा एक बे के पिया चवन हर को पियो चवे परी दावत मां खाराईंदो मांस ओ पियो चे मां खाराईंदो मांस हर कोई ये पियो चवे अल्लाह अल्लाह यार तवज्जो कयो थोरो अर्ज़ कया कुरान जे मजलिस मां ना तो डोह तवज्जो कयो ओ कलमे वारो मुसलमानो मुझो साईं हज़रत अबू बकर सिद्दीक़ सां गॾु विच में सवारी जो बंदोबस्त थी वयो ॾाची दे सवार अबू बकर सिद्दीक़ जत में महारा भजंदा था जन हिकड़ो कजिया जे चोटी ते चढ़ियो बीठो आ परे खां ॾिसी करे जनो हीअं चवंदो हुजे त आ गया आ गया आ गया जिसका इंतजार था वो आ गया हाय सदको वञा सो नंढड़ा ॿार ख़ुशीअ में न पिया मापन साईं पियो जो छोकिरियूं पियूं चवनि गुॾे रांदि छॾियो हाय उहो साईं थो अचे जंहिंजी अम्मा ॻाल्हि कंदी आहे अबो ॻाल्हि कंदो अल्लाह अल्लाह ओ मथे बीठो अरब जा माण्हू मदीने जा माण्हू अॻ में नालो यसरब हो यसरब में मकीन थो अचे इज्जत मकान के मकीन जे करे मिलंदी आहे अदाबेर शरीफ शरीफ जो थी हाले जी शरीफ जो थी अमरोट शरीफ जो थियो सेवण शरीफ जो मकीन जेके रहन पिया अल्लाह जा कामिल वली हा मुझो मुर्शिद सैयद अब्दुल करीम कुरैशी नव्वर अल्लाह मरकदहु सैयद ताज महमूद अमरोटी नव्वर अल्लाह मरकदहु सैयद हमादुल
रहमतुल्लाह अलैहि जवे सही अब्दुल समद रहमतुल्लाह अलैहि ये अल्लाह जा कामिल वली रहन बया तंजे करे मकान के इज्जत मकीन जे करे मिलंदी अग में नालो यसरब हो हाने मकीन बियो जेको कायनात जे शरीफन जो सरदार सवा लख नबियन जो बदर खुशी में न प्यामा पान ये प्या जवन तल्लाल बद्र अलैना मिन सनयातिल वदाई तल्लाल बद्र अलैना मिन सनयातिल वदाई वजब शुक्र अलैना मादा लिल्लाहि दाई नबी चोगी दुजान नहनु मिन बनी नजारी नहनु मिन बनी नजारी या अब्बास मुहम्मद मिन जारी दादा तो सुभान अल्लाह चो मोहब्बत से तो सुभान अल्लाह चो विदा जे घाटन में चोॾीअ जो चंड मोहम्मद मुस्तफा जो चेहरो सदको वन चोॾीअ जे चंड का वधिक चमकंदो हो साहबा ता चवन जरे नबी साईं ईंदा न सिधा ही मैदान ते रे बुधो सिधा ही मैदान ते त इन ॾिसंदासीं नबी के त ॼणो ईअं को जवान मथाई का हेठ लहे तो हालांकि मथाई नहीं सिधो मैदान हो साईं जन ईंदा हाथ ॼणो मथो को जवान लहे तो ऐं जने चेहरे के ॾिसंदासीं न त का अन शम्स तजरी फी वजहिही हुजूर जे चेहरे के ॾिसंदासीं ईअं महसूस थींदो हो जन सिज लही मोहम्मद मुस्तफा जे चेहरे में चक्कर थो काटे नारे तकबीर शाने मोहम्मद मुस्तफा शाने अहले बैत ना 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 सब वांगार में मुश्ताक वठी आयो मां के केड़ी खबर ता जो वांगार वहण आया हो जेकरे मुजाहिद जी जमात असा मुजावर ना आयो जो मुजावरन जो भी जलसो आए गलन जानी ही मुजाहिद जी जमात जिहाद वारन जी जान देण जी तंजे करे दादा चो अल्लाहु अकबर नारे तकबीर अया मजो ना आयो इम्तियाज वरी जो भरे न अल्लाह अकबर एड़ो कंजो अमेरिका वारा त बुधन न तकबीर सिर्फ मुजाहिद गारन जमीयत उलमा इस्लाम जा मुजाहिद नारे तकबीर शान मोहम्मद मुस्तफा अज़मत मोहम्मद मुस्तफा शान सहाबा शान जमीयत उलमा इस्लाम कायद जमीयत मौलाना फजलुर रहमान अल्लामा अब्दुल जब्बार हादरी नारे तकबीर हमारो ताल्लुक केड़ी जमात सा है ए असा पगड़ियों जेके पातियो हन न ये जेके पटका असा जे मथन ते दिसो ता न असा जे जोश ऐं जलवा अल्लामा राशिद महमूद जा अल्लामा जेको कायदे मिल्लत इस्लामी मौलाना फजलुर रहमान जा साईं उज़ैर गुल जागीरानी जा साईं गुल मोहम्मद इनकलाबी जा साईं अब्दुल रज़ाक आबिद लाखे वारन जा जलवा दिसो ता न ये असा ये जमीयत जा अगवान कायदीन ये असा पटका पाता न झुकण जे लाइ न जो जालिम के झुकाइण जे लाइ पाता हन जो मदरसन जे बिल ते सही न पियो करे शेर जी एक लड़कार सा खुदा जी ज़ात जो कसम मदरसन जे बिल वारे ते सही थी वई ये मुल्क के पी डाडे जो मुल्क ना है जो मोहम्मद जे गुलामन जो मुल्क आ मकान की इज्जत मकीन जे करे मिलदी थी संजन बिया ओ बिया जन विदा जे घाटन मा चोड़ियां जो चंद ज़ाहिर थियो अल्लाह जा शुक्राना कयूं रब जो हिकड़ो तोरो लाए न सको नंढियों छोकरियों हुयो ये पियो जवान यसरब वारियो अल्लाह अल्लाह चर पियो नहनु मिन बनी नजारी या हब्बस मोहम्मद मिन जारी असी बनी नजार जो छोकरियों आयो असा जा एड़ा भाग बल त्या जो असा जे पाड़े में सदको वनास मिठो मोहम्मद आयो अरे मदीने वर खुदा जी ज़ात जो कसमान सर
एडी त कुर्बानी कयो जेको हिजरत करे अचे पियो अजे पागल माए सो पिया जन घरन माए सो पिया जन नन बारन जे दिल में मदीने वाले साईं जी मोहब्बत अल्लाह अल्लाह रोणदा साईं मुजी दावत खो हो तो जन साईं मुजी खो हो तो जन साईं मुजी खो पान फरमाए अबू बकर जीव क्या है मुझा दिल बर यार गाल बुधो है घना मां केलो कहंदे गलो हिन दे हलदा से तो दुख कंदो हुन दे हलदा से दुख कंदो अबू बकर या मर हिन दाजी जे कंध ते रख ई जानवर जंजे तरह चली वेंदो मां मोहम्मद उन जो मेहमान थींदो अल्लाह अल्लाह हलंदे हलंदे मदीने जे गिरल मां घुमंदे घुमंदे इन वडेरे जे घर ग्रास कहीं रोई वेठो हुन जो घर ग्रास कहीं रोई वेठो मौलाना के तई जानवर के गाह भी देखार पिया त मन मन गाह ॾिसी ॾाजी वेही रहे पर न रब जो हुक्म हुयो अची करे अबू अयूब अंसारी जे दर ते वेठी है खिले भी थो रोए भी पियो कने कने खुशी में भी रोण ईंदो साल के पियो चवे न चयो मां मोहम्मद ईंदो रब जी मेहरबानी थी वई अबू अयूब अंसारी जे दर ते छो वेठो इचे तो पियो रिवायत में हाय खुदा जी साहब जो कसम हिकिड़ो बादशाह हो उन ज़माने में यसरब ते उन हमलो कयो हो कब्ज़ो कयो हो वो किताबन में पढ़े पयो तौरात में मिठे मोहम्मद जी तारीफ इंजील में मिठे मोहम्मद जी तारीफ हुन चयो हो अल्लाह जो आखिरी नबी ईंदो मक्के खां ईंदो यसरब में ईंदो नालो मर्जी मदीना मुनव्वर थींदो हिते रहंदो उन बादशाह यो घर ठाराए छॾियो हो बीमार ते घर हो उन चाबियूं ॾिनियूं हुयूं वो यानी के अल्लाह जो आखिरी नबी ईंदो मां हुदुस ज़ियारत कंदो मांस कलमो भी पढ़ंदो मांस अगर मां हलियो वयुसि मुंहिंजा सलाम ॾिजोस हे मुंहिंजो ख़त ॾिजोस चइजोस त फिलानो तुंहिंजी लाइ घर ठाराए वयो बंगलो ठाराए वयो अयूब अबू अयूब अंसारी जे घर में मुंहिंजो मोहम्मद वेठो मुंहिंजे नबीअ जी तारीफ़ तौरात में लिखियल इंजील में लिखियल ज़बूर में लिखियल इहा ॻाल्हि मां नथो चवां मुंहिंजो अल्लाह जो क़ुरान तो ॿुधाए मोहम्मद मुस्तफा जे सहाबा जी तारीफ़ भी लिखियल तौरात में इंजील में नबी साईं जी भी इहा ॻाल्हि क़ुरान में लिखियल मौलाना मुश्ताक अहमद चांडे जे दावत अचण वारो कलमे वारो हाय जमियत जी आलो तव्हां सभु ॾाढो सुभान अल्लाह जो त मां अल्लाह जो क़ुरान पढ़ां फरमाइता अल्लज़ीन यत्तबिऊन अर्रसूल अन्नबिय्यल उम्मी अल्लज़ी यजिदूनहु मक्तूबन इंदहुम फित तौरात वल इंजील मोहम्मद मुस्तफा जे साहबा जे कुरान ही तो ॿुधाए फरमाइता मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीन माअहु अशिद्दा अलल कुफार रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्कान सुज्जदा यब्तगून फदलन मिनल्लाहि व रिज़वाना सीमाहुम फी वजूहिहिम मिन असरि सुजूद ज़ालिका मसलुहुम फित तौरात व मसलुहुम फिल इंजील मुजाहिद जो सुभान अल्लाह कायदी नबी अची विया साईं मौलाना मोहम्मद इदरीस मेंगल साहब कारी साहब स्थिति जलवे अफरोज सुभान अल्लाह मां मौली मुस्ताक चो मौली इदरीस साहब ना आयो चई बस मुखो थी वई मां संगी दावत न ॾिनी आहे मां चो मौली इदरीस हर जलसे जी सूं आहे तो सुभान अल्लाह न था चो इन मुखालिफ आयो छा था मुजाहिदा तहफ़्फ़ुज़ ख़त्मी नबूवत जेको ग्राउंड ते जलसो थींदो आहे उन जी स्टेज भी मौली इदरीस उन जी नशो नुमा नशो इसरार शोबन नशर इसरार जो साईं उज़ैर गुल मौली इदरीस के चवंदो आहे त वञी मुल्क में ऐलान कर वञी मुल्क में डोंको हण वञी मुल्क में इहा ॻाल्हि ॿुधा
तो मोहम्मद मुस्तफा जे आशिक़ रसूल मोहम्मद मुस्तफा जे दीवानन जो कंबर शहर में जलसो आ खुदा जी ज़ात जो कसम आवा के खबर आ त यो ग्राउंड वारो जलसो ॾींहों ॾींहुं पियो तरक्की करे चंगन भलन जा लाह निकली विया कंबर जे चौधारी अल्लाह जी बानन ऐं खत्म नबूवत जे दीवानन ऐं जमियत मुजाहिदन जो चो कंबर ज़िलो गड़ थी वियो आए या ना आए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदको वञोस अल्लाह तो चेसा पंहिंजे महबूब जी तारीफ़ अॻियनि किताबनि में लिखी छॾी आहे हिकिड़ी आख़िरी ॻाल्हि ॿुधायां मेराज वॾो मेराज वरी ॿियो बि जलसा आहिनि त खोड़ ईंदासीं हिते छॾींदासीं लाउड वारो ॾिसे थो ख़ैर आहे सुभाणे अल्लाह चओ बहीरा हिकिड़ो वॾो आलिम हो तौरात जो उन मिठे मोहम्मद जी तारीफ़ पढ़ी त अल्लाह जो आख़िरी नबी नंढड़ो हूंदो उमिरि तक़रीबन 12 साल हूंदसि हीअं मींदो मके खां ईंदो शाम मुल्क वापार में वेंदो पर रस्ते हिन खां बि हिन बहीरा उन रस्ते ते वॾी इबादत खानो ठाहे करे मोहम्मद जे दीदार लाइ वेठो रहियो दुआ पे कर अल्लाह इसी ताईं मौत न दी जाए जैसी ताईं तुझे आखिरी नबी मोहम्मद रसूलुल्लाह जो दीदार न कया वेठो रे वेठो काफिला ईंदा ये सुबह जो एॾो अचनि न ये ॾिसंदो ओ अचनि था काफिला पर निशानी नज़र न ईंदी छो त तौरात ईंदा विया सईद अली चांडे वारो ॾींहुं बि आयो जंहिं ॾींहं में मुंहिंजो मोहम्मद सदको वञासि नंढड़ो हो काफ़िले वारनि सां गॾु हो सुभाणे अल्लाह वरी ॿियो मुजाहिद बि आयो आहे ॿुट आहियूं ख़बर ई न पई आहे ख़लीफ़ा अहमदी अल्लाह आयो वरी भॼंदो वियो वञण सां मिलियो अब ॻाल्हि ॿुधो काफ़िले वारो मुंहिंजी दावत जी हाँ अबू तालिब ते सलाह केतरा दफा आयो तो साडी दावत ही न कई अजो किया तो करे चई बस दिल थी ठीक है वडी मानी तैयार कराई वणा वण जे का तड़ड़ा बिछाई त सब अचजो मुजी मानी खाजो मानी वडी पुरतकल्लफ तैयार कई सुभान अल्लाह सुने बुधो जी आया ख्वाजा अबू तालिब मुझे साईं के जो मुझा पुटड़ा जी मुझा बाबा चाचो भी बाबू तू सामान दे बे नंढली उम्र में सभनी का असांजी बहीरा दावत कया खाई दा चो तुझला भी खणी दे साईं एड़ो बाल तन हो जो सिद्धो करे तन मा जोरी हलान साईं के जई ठीक बहीरा ने आया सब वण जे ता छाव ते वेठा एडो सही बहीरा जो आयो तौरात जो वॾो आलिम हो हेने भी ॾिठई अबू तालिब दे हवाल सब आया हो चई हा चई नाना सब ना आया हो चई को शहजादो मुझो बचड़ो आ मुझो पुटरा सामान देवे यारे आयो अल्लाह अल्लाह सईद अली चांडे वारो बहीरा चयो अबू तालिब दावत त उन सोने जे करे कई तुम असली मेहमान त उन शहजादे जे शान ईमान में दावत कई तुम्हें गाल बुधो जैसी ताई वो शहजादो नहीं दो मानिया जो सर्रो भी ताके कौन खाराई दो मां अबू तालिब जो मोहम्मद के वठी सदके सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये जो वठण वया त काफिले वारा बेमान अदा वाकई शहजादो सोनो ॾाढो अखलाक भी आला किरदार भी आला अखलाक भी आला नबी साईं आया सदको सब छाव ते वेठा हो असा वरी हुजूर असा के सब कुछ समझायो खाए जे किया पी जे किया भत जो ताल हो जे होडो बुडी पई जे तोरे तोरे ही सदो पांजे पासे का नबी साईं पांजे पासे खाओ मानिया जे विच में पानी पियो या पारा पियो वेई खाजो भी न खाजो पेशाब कयो त वटो कजो इस्तंजीउ अनिल बौल माता का पुछा तो ता जे गोठ में गडह वटो कंदा गालायो ना माता कंदा हो
कौरो खणी वही हुजे मता में हाँ? न भला कदा के ता भलो ता मुखारायो दाणो बाणो ॾेई गुड़ गुड़ कराए पोइ रात जो बाहूं बदो सुबह सा मेहरबानी कजाए मां में अल्लाह जी बनीअ में न घिर जाए चवणो वठंदो न जानवर बी खाइन बी पियन बी मुटन हलाल हराम जी तमीज न छो त बेअकुल हम जानवरन अल्लाह तो के अकुल ॾिनो बी न खाए जाए वेही खाए जाए पानी तुन सैन सा पी जाए वटु कजाए हलाल हराम जी तमीज कजाए तो के अकुल ॾिनई हाने तू भी खाए गलो भी खाए तू भी मुट्रे गलो भी मुट्रे तू भी वटु न करे गलो भी वटु न करे तू भी हलाल हराम जी तमीज न करे ब्याज रुश्वत पराओ माल हनो पेट में दमादम मस्तो कलंदर हर शे अंदर नान तू में गला में तो फर्क को न थो अल्लाह तो फरमाए उलाइक कल अन्नाम ये जानवर तो पर न अते साधो ये जानवरन के तो ये पैदा कयो भी खाइंदा भी मुटंदा हलाल हराम जी तमीज न होदन अकुल न मान हिन के अकुल लई सब कुछ समझाए में को भी जानवर आंगुर खाए पिए उथे अकुल न बेअकुल थी वने वो चईन के जानवर चवण या जानवरन जी बेइज्जती तो समझा कल अन्नाम बल हुमजल जानवर है बाजे पार्टी में चंगाने उनका भी गंदो अल्लाह मदीने जमीर फरमाए त कचहरी में वेठा हुजन वडला तनन के गालायो नागो मन समत न जा हुजूर फरमाया वडन जी इज्जत कयो नंढन ते शफ़क़त कयो अबे अम्मा जो अदब कयो और या गालायो ॾाढा न गालायो जो पंहिंजे आवाज़ खे घणो न कजो छो इन अनकर लसवात लसौतुल हमीर वडो आवाज़ कजो आवाज़ अगर जिने सफीर भी आ त शहीद भी आ जहन्नम में सड़ंदा रड़ियूं कंदा उनमें सफीर शहीद होंदो यानी जहन्नम जे अंदर गदा वारियूं रड़ियूं पिया कंदो गदा ॾाढा करे वरी होरिया कंदो हाय मदीने जे मीर सब कुछ सेखारियो आ कचहरी में जाके जाए मिले उते वेहो असां वरी परे वेंदासीं पोइ वॾो नाले वारो ईंदो न पोइ चंबर खणी भज भजा सभिनी खे लताड़ींदा पहिरीं सफ़र जुमे वारे ॾिहाड़े बि ईंदी सफ़ा खुद वारे टाइम ते पर सभिनी खे लताड़े पहिरीं सफ़र मुंहिंजी मस्जिद में जमायती मां जुमा सभिनी खे लताड़े आयो आहियां ख़ैर त अथई वाइज़ में चेटी साहिब पहिरीं सफ़ा में सवाब जा पुट पहिरियों ईंदो कर हे जेके तो अॻियां हिननि खे लताड़े आहीं या तहज़ीब आहे अछली ॾाढ़ी वारनि मथो टपंदो न तंहिंजे करे तबलीग वारे चवंदा भाभी आगे आगे आओ पहले जो पहले आएगा वो पहले पाएगा अच्छे पिछाड़ी में सवाब पारी से बजो तुझी बादशाही अकुल हुजूर सेखारी नबी सही आया सदको वञा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हेडो सब छां ते वेठा नंढड़ो ॿार हो न उम्र नंढी पर अकुल में आला सुभान अल्लाह दादा जमदे जाम ओ मुजा मोहम्मद तुझो अकुल आला तुझो इल्म आला तुझो हुस्न आला तुझो जमाल आला तुझो कमाल आला तुझो अखलाक आला सही तुझो मक्को आला तुझो मदीनो आला तुझो अबू बकर आला तुझो उमर आला तुझो उस्मान आला तुझो अली आला तुझो अमीर माविया आला तुझो बिलाल आला तुझो सलमान आला तुझो हसन आला तुझो हुसैन आला तुझी यानी फातिमा आला तुझो शहर आला ओ मुजा दिल पर वरफाना लक जिक्रक तुझो जिक्र बुलंद करे छॾो से दुनिया जे कुंड कुश में मोहम्मद जो नालो होंदो अबू जहल जो न होंदो उतबे जो न होंदो इन शानिया का हु अल्लाह बुतर मुजा दिल पर बेशक तुझो दुश्मन अब तरा निपटरो अजो अबू जहल जो नालो घणो लानतुल्लाह जा चो मोहम्मद रसूलुल्लाह जो नालो जे ज़बान ते चे तो सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दो अज हुजूर आए हेडा छाव हेडा उस सुहणो हो आला हो जाम हो हाय अकुल भी सभी नबियन का मथे लंबी मथे आयो उस ते हेरे उस ते वेही रहो सब छाव ते वेठो छाव ते जाए खाली कौन भी उस ते वेठो बहिरा से भयो हिय जो ॾिठई मुझो मोहम्मद सदको वञास उस ते वेठो जेके वण होॾे शाम के बीठा हाफ़िरी
मोहम्मद जे मथा छाव करे बीही रहा बहीरा पियो चए होॾे त ॾिस छा ॾिसो अॻ में तव्हां छा वई थी हाणे कारे वई मानी खाधऊं लही आयो नबी साईं खे चई अबू तालिब खे चई छोकिरो छा चई जे मुंहिंजो पुट चई तुंहिंजो नालो छा आहे चई मुंहिंजो नालो अब्दुल शम्स मशहूर अबू तालिब त बहीरा तौरात जे आलिम चयसि तुंहिंजो पुट न आहे हिन जे पीउ जो नालो अब्दुल्लाह हुजणु घुर्जे जल्दी तो बस ॾाढा सुभाणे अल्लाह ते चओ हिन जो बाबो उन टाइम ते वफ़ात में हुजणु घुर्जे जॾहिं मुहम्मद पेट में होए ॿारलो हिन जी अमल जो नालो आमना हुजणु घुर्जे जेका हिन ज़माने में वफ़ात में हुजणु घुर्जे हाणे न हुजे हिन जो पंहिंजो नालो मुहम्मद हुजणु घुर्जे चई तोखे कीअं ख़बर पई अबू तालिब खे चवण लॻो अछड़ी ॾाढ़ी थी वई आहे 500 साल थिया हिते हिन यार जे इंतज़ार में वेठो आहे पढ़ंदो पियो अचां वॾनि खां ॿुधंदो पियो अचां नबी सही के चई ओ शहजादा थोड़ी पुठी मुबारक दमा के ॾेखार सदको वञाए निशान वारो नबी खातमुन नबीगीन मुझे सही जे बिनी कुल मुबारक जे विच ते सूफ जी शक्ल में सोनो ॾिसंदड़ खे वणे हे ठपो लॻल हो टपो ते लिखियल मुहम्मदुर रसूलुल्लाह मा कान मुहम्मदुन अहद मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह सदको व खातमन नबीन और वञा कुर्बान वञा अल्लाह मदीने जे मीर जे लाइ बो चयो हुन जे ज़ियारत के कीअं ख़बर पई चई तौरात में लिखियल अथसि الذين يتبعون الرسول النبي الأمي الذي يجدونه مكتوبا عندهم في التوراة والإنجيل وإذ قال عيسى ابن مريم يا بني إسرائيل إني رسول الله إليكم مصدقا لما بين يدي من التوراة ومبشرا برسول يأتي من بعد اسمه أحمد ईसा नबी बिशारत रही हो मुखा बाजे को नबी दो मुखे भी सचो दो जो नालो अहमद हो दो तो सुभान अल्लाह हाँ हे अबू तालिब की जीन ने मत छो निशानी काफिला इंदा निशानी नजर न जरे तो जो काफिलो अचे पियो त पारियां पारियां सभिनी उठन खां इन शहजादे जो उठ अग में होना चई हा नबी संजी उठड़ी सभिनी काफिले वारनि खां अॻ में पई हले हिन शहजादे जो चेहरो चमके पियो वद्दुहा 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 सुभान अल्लाह चंद्र खां वधीक चांद से तशबीह देना ये भी क्या इंसाफ है चांद के मुंह में साया मेरे मदनी का चेहरा साफ है सुभान अल्लाह मोहब्बत सा चो ॾिठो में त हिन जे मथे मुबारक वठी करे आसमान ते नूर जी लाट पई हले जे बहीरा इहो ई शहजादो अथई अबू तालिब हिन खे यहूदी सुञाणनी था यहूदी हिन जा दुश्मन अथई शाम न वठी वञेसि हीअ अल्लाह जो आख़िरी नबी अथई त अबू तालिब चयसि चवईं तूं न अल्लाह जो आख़िरी नबी अचणो आहे न चई हा चई जॾहिं रब खे आख़िरी नबी मोकिलणो आहे न त पोइ यहूदी हिन जो कुझु बि बिगाड़े न सघंदा हिन जी हिफ़ाज़त अल्लाह पाण कंदो साजो नबी खातमुन हुजूर सब कुछ समझाए दे दोस्तों मां भी तारी पैगाम खणी आयो आ मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के उन बहीरा चयो त शहजादा कसम थई लात जो कसम थई उज़ा जो ये वडा वडा बुत नाला कसम विजी जे गाल पुछाए सच्ची बुधा जाए जे ता अल्लाह जा कसम त डोड़ी खणी विंदा पर कलंदरे कसम ते झुकी पवंदा हो इडो वडो कसम त मक्के वाला लात उज़ा के मथे समझंदा हा वो बहीरा जस कसम तो के उनन जो नबी से फरमाया बहीरा मा के ला तो जा जो कसम नबी जमा उन का दुश्मनी या मुजी मां मोहम्मद का अल्लाह सा प्यार कंदो
त बहिरा चो त अची ॾाढ़ी थी वई अलाए केतिरा आलम कढिया में सजदा पियो ॾियां पर हे शहज़ादो नंढड़ो 12 सालनि जो अॼु मां कुराड़े खे तौहीद पक्की कराई थो अॼु वाइदो कयो त रब खां सवाइ ॿिए कंहिंजो कसम अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिंजो सजदो ऐं मदीने जे मीर सां मोहब्बत इश्क नबी साईं जी मोहब्बत पंहिंजे बच्चनि जे दिल में भरियो कादियानी मुल्हिद इस्लाम अल्लाह जा दुश्मन ये मुल्हिद अथव जेके चवनि था अल्लाह आहे कोन मुल्क पाण थो हले ऐं नबी साईं जा दुश्मन कादियानी अथव जंहिं पंहिंजनि बच्चनि खे हिननि खां बचायो पाण खे बचायो ऐं जमीयत उलमा इस्लाम हक़ ऐं सच जे आलिमनि जी जमायत आहे उहा जमायत जेका कौल में बि सची फेल में बि सची इत्तक़ुल्लाह वकूनू मा सादिकीन ईमान वारो अल्लाह का जो सच्चन सा साथ लियो जो हर मोड़ में जमीयत उलमा इस्लाम हर साल में सा बगावत हर मजलूम जी हिमायत बिना कहीं फर्क जे पूरी इंसान ज़ात की खिदमत करने वाली जमात जमीयत उलमा इस्लाम जंहिंजो कायद हज़रत मौलाना फजल रहमान सिंध जो कायद हज़रत मौलाना अल्लामा राशिद महमूद तहां जे ज़िले जा कायद हज़रत साईं मौलाना गुल मोहम्मद इनकलाबी साईं उज़ैर गुल जागीरानी इन आलमन सा हित भी गॾु हूंदो क़यामत जे ॾियारे अल मरो मा मन हब्बा कमा क़ाल पान फरमाए जंहिंजी जंहिंसां मोहब्बत हूंदी उन सां गॾु हूंदो हित भी गॾु हूंदो त क़यामत जे ॾियारे उथंदासीं त आलिमन सां गॾु हूंदासीं ज़िंदगी बाक़ी मुलाकात बाक़ी वमा तौफीकी इल्ला बिल्लाह।